जीवन हे ना, त्याग के जीवन हे, वो अब्बड़ उपास धास रही। हाँ, हमन हरन। हाँ, 9 बजे तहन भात खाओ, रेंगते रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मन अब्बड़ उपास रथे भाई, ये 2 साल होइस हे उपास कम होहे, 2 साल के पहिली कम उपास जी। वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास। कइसे? वो बेटी ल कहाथे, लुगरा कपड़ा लान देते, बेटी उपास रथे तोर से। त ऊंचे नी ले डारबे, वो कथे, नी रे, तोर हाथ से। कइसे? हाँ, वो दमांद मन अल्लर होगे लुगरा मरई में। कते सारा बताथे रे माला रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दुख ल नी भुलाय, बेटा उपास, बेटी उपास, अउ तीजा फेर बेटे तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे ददा। पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हो? कथे नी जानत हो? करू भात खाय ल जात हन ते, धर लइका ल। वो लइका ल पटक के तोर कर लेग दिही, आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाही ते पचही यार। कइसे? लट्टे पट्टे 10 बजे उठे तिजहारी माँ। रमेशरी कहाथे, काय चाहा बना देते बहिनी, हमर दिमाग ल झन चाट या, तें बना देबे, पी देबो, कहाथे। लट्टे पट्टे 1 बजे मुखारी चाबथे तिजहारी मन। कइसे? हाँ। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ ओकर भाई कहाथे, "ए सुकरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, तें तो उपास मरबे बोजबे," कथे, "पेट लप लप करत हे, रोगहा कहाँ उपास।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।